बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आप देख रहे हैं समझो टीवी। नाजरीन, इस वक्त मुल्क के जो हालात हैं वो सियासी हालात काफ़ी गंभीर होते जा रहे हैं। और कल कमिश्नर रावलपिंडी साहब ने जो है काफ़ी इंकशाफात किए हैं। तो इसके ऊपर हम सीनियर साफ़ी मदर सती साहब उनसे बात करेंगे। मदर साहब, ये बताएं कि कल जो कमिश्नर साहब ने इंकशाफात किए हैं और इंकशाफात करने के बाद एक नया जो है ना एक पंडोरा बॉक्स खोल दिया, आप उसके ऊपर क्या कहेंगे? जी, बिल्कुल आपकी बात जो बड़ी बेजाय एक नया पंडोरा बॉक्स खुल चुका है और कमिश्नर रावलपिंडी ने अचानक से एक एंट्री दी है और सियासत को वो नए रुख पर ले गए। आगे ही जो हमारी सियासी जमातें हैं वो बड़े तज़ब्ज़ुब का शिकार थी। आपको पता है कि हुकूमत बनाने की तरफ कोई नहीं जा रहा है। अभी तक सारे एक दूसरे की तरफ देख रहे हैं। तो कल ही की बात है कि वो ख्वाजा साद रफ़ीक साहब ने भी एक अपनी पुरानी असेंबली की जो स्पीच है वो सोशल मीडिया पे शेयर की है, जिसमें उन्होंने कहा कि जी एक वक़्त आएगा कि आप वज़ारत उज़्मा जो है वो बाँटते फिरेंगे, लेकिन ये होगा कोई लेने वाला नहीं होगा। तो कमिश्नर साहब ने अचानक से ये जो इंकशाफ़ किया है, ये मैं समझता हूँ ये कोई मामूली इंकशाफ़ नहीं है। इसके ऊपर वाक़ई एक आला सतह का जो है ना एक कमीशन बनना चाहिए, जो सुप्रीम कोर्ट लेवल का हो, क्योंकि ये एक रावलपिंडी का मसला नहीं है, ये पूरे पाकिस्तान का मसला है। तमाम सियासी जमातें जो है ना वो इस वक़्त यही इल्ज़ाम लगा रही हैं कि हमारे साथ धांधली हुई है। पिछली तारीख़ों को अगर देखा जाए, तारीख़ का मुताला किया जाए तो मेरा ख़्याल है ये जो धांधली है वो सबसे बड़ी करार दी जा रही है सियासी जमातों की तरफ से। अब देखा ये जाए तो ये जो इलेक्शन है आपको पता है कि ये 2 पार्टियों के दरमियान था। एक पाकिस्तान मुस्लिम लीग नून जो माज़ी में 2 तिहाई अक्सरियत से इक़्तिदार के अंदर आती रही है, और दूसरी थी पाकिस्तान तहरीक-ए-इंसाफ़ जिसने अपने टेक्निकल बेसिस पे अपना लॉज़ किया है और अपने इंतखाबी निशान से वो इलेक्शन कमीशन के अंदर महरूम हुई है। तो एक तो उनका इलेक्शन कमीशन ने इंतखाबी जो निशान था वो ले लिया था, और उनका जो इंट्रा पार्टी इलेक्शन था उसको कलअदम करार दे दिया गया था। तो इस वजह से वो आज़ाद उनके उम्मीदवारान जो थे वो उन्होंने आज़ाद लिए वोट, और आज़ाद बड़ी तादाद में वो कामयाब होकर आए हैं। अब बेसिक हम बात करें कमिश्नर रावलपिंडी के इल्ज़ामात की, तो कमिश्नर रावलपिंडी साहब की अगर जो स्टेटमेंट देखी जाए तो उसमें उन्होंने चीफ़ जस्टिस साहब के भी नाम लिया है। नाम तो नहीं लिया, चीफ़ जस्टिस का उन्होंने ज़िक्र किया है। अब उन्होंने ये क्लियर नहीं किया कि चीफ़ जस्टिस कौन से हैं, लाहौर हाई कोर्ट के या कि सुप्रीम कोर्ट की तरफ उनका इशारा है, वो क्लियर होना ज़रूरी है। अब मामला ये है कि मैं मेरी जो राय है, मैं तो ये कहता हूँ कि अब इस पे सुप्रीम कोर्ट के चीफ़ जस्टिस साहब को एक्शन लेना चाहिए, और इस तरह का एक्शन लेना चाहिए कि पूरे पाकिस्तान के अंदर जो ये वावेला मचा हुआ है, इसके ऊपर आला सतह का सुप्रीम कोर्ट के जजेस पर मुश्तमिल एक कमीशन बनाया जाए और इसकी सारे मामले की तहकीकात की जाएँ। क्योंकि इस वक़्त जो हमारा मुल्क है, वो इस बात का मुतहम्मिल नहीं हो सकता कि हम इस तरह की सूरत-ए-हाल की तरफ जाएँ, और मुल्क आगे ही अदम इस्तेकाम का शिकार है। मैशियत हमारी तबाह हो चुकी है, कौम हमारी इस वक़्त भूखी मर रही है, कारोबार हमारे हैं नहीं। तो हम देखना चाहते हैं कि आगे ये जो सिनेरियो आ रहा है हुकूमत का, इसमें बड़ी-बड़ी सियासी जमातें इस वक़्त घुटने टेक चुकी हैं, वो इक़्तिदार लेने की तरफ नहीं आ रही। इस पे आला सतह का एक कमीशन बनना चाहिए, और ये कमिश्नर साहब के जो इल्ज़ामात हैं इनके ऊपर पूरी तहकीकात होनी चाहिए। दूसरा, मदर साहब ये बताएं कि इस वक्त पाकिस्तान मुस्लिम लीग नून, पाकिस्तान पीपल पार्टी और पीटीआई, ये 3 जमातें जो इस वक्त मुल्क में सियासी सूरत हाल चल रही है, आप इन 3 जमातों को क्या मशवरा देना चाह रहे हैं कि इन 3 जमातों के कायदीन, इन 3 जमातों के जो पार्लियामेंटेरियन सेलेक्ट हुए हैं, आप क्या कहना चाह रहे हैं अवाम के बारे में कि इनको क्या मशवरा देना चाहते हैं?
دیکھیے میں نے پہلے بھی اپنے ایک تجزیے میں یہ ذکر کیا تھا کہ یہ تمام سیاسی جماعتیں جو ہیں پاکستان کی سیاسی جماعتیں ہیں، اور تمام جو لیڈرشپ ہے وہ پاکستان کی لیڈرشپ ہے، پاکستانی قوم کی لیڈرشپ ہے، قوم کے لیڈر ہیں یہ، اور پوری 24 کروڑ جو عوام ہے ہماری وہ ان لیڈروں کی ہے۔ اب صورتحال جو یہ ہے اس جو صورتحال میں جو زندہ قومیں ہوتی ہیں میرے خیال میں وہ ایک ہو جاتی ہیں۔ ملک ہمارا کرائسس کا شکار ہے، اکانومی تباہ ہو چکی ہے، تو اس میں ذمہ دار بھی ہماری سیاسی جماعتیں، میں اگر سمجھوں تو سیاسی جماعتیں بھی ہیں، اور اس کے علاوہ بھی کچھ ادارے ہیں جو اس صورتحال کے ذمہ دار ہیں۔ اب ہونا یہ چاہیے کہ قومی سطح پر ان جماعتوں کو ایک ٹیبل پہ بیٹھنا پڑے گا۔ اگر یہ پاکستان کو پھلتا پھولتا دیکھنا چاہتے ہیں، پاکستان کے اندر حکمرانی کرنا چاہتے ہیں، تو یہ ان کی ذمہ داری ہے کہ یہ ایک ٹیبل پہ آئیں، ایک جگہ بیٹھیں، اداروں کو بھی آن بورڈ لیں، اور مل کر یہ فیصلہ کریں کہ جی ہم نے پاکستان کو ترقی کی طرف لے کے جانا ہے، پاکستان کی معیشت کو مضبوط کرنا ہے، پاکستان کے اندر خوشحالی لانی ہے۔ تو میں پہلے بھی اپنے پروگرام میں یہ ذکر کر چکا ہوں، یہ پاکستان ہے تو ہم ہیں، پاکستانی ہیں، اگر یہ پاکستان نہیں ہے تو ہم پاکستانی بھی نہیں ہیں۔ مظہر صاحب، الیکشن 8 فروری کو ہوئے ہیں اور آج تقریباً 19 تاریخ ہونے جا رہی ہے۔ اس وقت ہر بندہ، ہر پبلک جو ہے نا، عام عوام جو ہے وہ ان کی نظریں پارلیمنٹ کی طرف ہیں۔ آپ کیا دیکھ رہے ہیں کہ پاکستان کے آنے والے وزیر اعظم کون ہو سکتے ہیں اور کس پارٹی سے ہو سکتے ہیں؟ دیکھیں، آنے والے وزیر اعظم کا تو ابھی کلیئر نہیں ہوا۔ پاکستان تحریک انصاف نے بھی اپنے جو نامینیشن ہے وہ کر دی ہے، عمر ایوب صاحب کا نام انہوں نے دے دیا ہے۔ اسی طرح مسلم لیگ نون نے بھی میاں شہباز شریف کے نام پہ غور کیا ہے۔ یہ تو قبل از وقت ہوگا کہ کون وزیر اعظم ہوگا ملک کا یا نہیں، یہ تو قبل از وقت ہے، لیکن یہ ہے کہ اپنی اپنی جماعتیں آپ دیکھ سکتے ہیں کہ مسلم لیگ نون جو ہے وہ 2 اکثریت سے اقتدار میں ہمیشہ آتی رہی ہے، اور اب کیونکہ پوزیشن نہیں ہے وہ 2 اکثریت والی، مسلم لیگ نون کو اس الیکشن میں دیکھا جائے تو بہت زیادہ نقصان کا سامنا کرنا پڑا ہے، جس کی 170 یا 180 یا 165 160 کی نشستیں ہوتی تھی، وہ مسلم لیگ نون کی نشستیں جو ہیں وہ اس وقت 79 پہ آ گئی ہیں۔ آزاد جو ہمارے امیدوار کامیاب ہوئے ہیں وہ تقریباً 92 ہیں۔ اسی طرح ایم کیو ایم کی آپ نشستیں دیکھیں تو وہ 17 کے قریب ہیں، 17 ہیں۔ تو سچویشن یہ ہے کہ اب یہ سب کو مل کے ایسی پوزیشن ہے کہ ہمیں سب سے پہلے پاکستان کو سوچنا ہوگا، اپنی انا کو، اپنی ضد کو، اس کو ختم کرنا ہوگا اور پاکستان کے لیے قدم بڑھانا ہوگا۔ سب سیاسی جماعتوں کی یہ ذمہ داری ہے۔